अच्छा भैया, एगो बात पूछी। पूछा। कितना दूर गईला के बाद मंजिल मिल जाला? कैसन मंजिल? माने सफलता के। ओकरा खातिर तब बहुते भागे के पड़ेला यार। तो वो कितना भागे के पड़ेला? कैसे समझाई कि कितना भागे के पड़ेला। माने आदमी जबले हार थाक ना जाओ तब तक भागत रहे के पड़ेला। अच्छा, थाक हार गईला के बाद मंजिल मिल जाला का? अरे ना हो, ये तो तय नहीं खे कि कितना थकला के बाद, कितना हारला के बाद, कितना भटकला के बाद आदमी के सफलता मिली, मंजिल मिली। अच्छा, तो आखिर का तय बा हमनी के जीवन में? तय मौत। कहाँ बावे मंजिल, कहाँ बा ठिकाना, खोजत राह बीतल मेरे आदमी के, खोजत राह बीतल